के साधु संत महाराज आज मायरा री सूझ करन ढूंढे। मायरा री सूझ करनी शुरू करी। सूझ क्याने बोले? तैयारी करनी। ओहो। अब सूझ करनी क्या, यां कठे बेसवाला। नरसी जी के चालां पण एक आधी चूनड़ियां तो ले चालां, यां खाली हाथ कांई चालां। तो नरसी जी सूरदास जी ने कहे के जाओ गांव में न्योतो दियो। तो सूरदास जी के जीमणा तो हूँ अकेलो ही करूँ, गांवड़ा रो कांई करूँ? कियो जीमणा रो नहीं, कोई बेस बागा रो। ज्ञानदास जी ने कहे थोड़ा थे ही जाइजो। अब सूरदास जी ज्ञानदास जी गांव में रवाना होया। तो कहे सगळा न्योतो देणो शुरू करिया, हाँ, चालो न्योतो। अब सूरदास जी कांई कहे कि बेस बागा देणा तो दे दो, जीमणा रो काम तो मैं कर। मोटा मोटा तुम्बा लेकर गाड़ी में धरे जी, छोटी छोटी तूमड़ा को पायो नहीं पार जी। साधु संत मायरा री तैयारी शुरू करे तो महाराज। हाँ, भगवान का न्योतो तो सब, हाँ, मायरा में ही आना है। हाँ, के तो सगळा नी चाल रो। हाथ जोड़ो तो सगळे। हाँ, हाथ जोड़ो। नानी बाई रे मायरा रो बाया जैसी लो। सूरदास जी के अने कांई करोला? तो नरसी जी के बेस बागा तो ही देणी। ओ, डोली माई काढ़ बसोलो और पाती। ओ, किसनो मारो नाम जातरो में खाती। किसनो खाती करवा लाग्यो, संतां री मनवार सांवरा, संतां री मनवार। गाड़ी बिठा ले बाबा, जाणो है नगर अंधार। ओ, गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंधार। जय हो। ओ, टूटोड़ी तो गाड़ी आज विमान बणी। टूटोड़ी गाड़ी आज विमान बणी। किसनो गावे भजन सुणे और श्याम धणी। अरे किसनो गावे भजन और सुणे धणी। किसनो खाती करवा लाग्यो, संतां री मनवार सांवरा, संतां री मनवार। गाड़ी बिठा ले बाबा, जाणो है नगरी अंधार। ओ, गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगरी अंधार। हरि बोल। माला भगतां की तो आज बणी। बिगड़ेला तो लार बिठावे श्याम धणी। कृष्णो गाती कर माला, संतां री मनवार सांवरा, संतां री मनवार। गाड़ी बिठा ली बाबा, जाणो है नगरी अंजार। श्री राधे। जय हो। ओ गोविंदी बोलो, हरि गोपाल बोलो। गोविंद बोलो, हरि गोपाल बोलो। श्री राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद और के भाई महाराज, कृष्ण खाती भगवान ठाकुर जी री गाड़ी ठीक कर देवे, नरसी जी री गाड़ी ठीक कर देवे। जी गाड़ी ठीक करी सूरदास जी, मानदास जी कृष्णा खाती ने कहे, अरे कृष्णा, तू तो घरे चाल, टाबरां री देखभाल करी। अठे तो सूरदास जी के जीमण ने तो हूँ ही घणा ही हाँ। हाँ, तो पुरजा सही चेक करी जो आराम। हाँ, थोड़ा कान भी चेक करो, नाक भी और चेक करो। हाँ, कान और चेक करो, कान चेक करो, हाँ, सुणे कम। गोविंदी बोलो, हरि गोपाल बोलो। ध्यान दो तो, ध्यान दो। श्री राधा रमणी हरि गोविंद बोलो। राधा रमणी हरि गोविंद बोलो। हरि राम। हरि गोविंद बोलो। क्या बात है, बात है, सुंदर। गोविंद बोलो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की, बालकृष्ण भगवान की। साधु संत महाराज अंजार नगर के दरवाजे पहुंचिया है। अब इयान का संतां ने गांव में कुण बड़न दे महाराज? नरसी निर्धन जाण के डेरा दिया कुठोड़, चीचड़ माकड़ अति घणा जवा खावे तोड़ तोड़। गायां भैंसां री घोड़ां री गोर में नरसी जी रो डेरो लिया है। सूरदास जी, मानदास जी खुजली करनी शुरू करी है। सर्दी घणी पड़े तो सूरदास जी के नरसी जी, ना जाजम ना गूदड़ा ना माचा रे बाण, सूरदास सब सियां मरे, ना कोई जान पिछाणे। हर जस गावे सूरिया मरदंग ताल बजावे जी। अब बैठा बैठा सियां मरे तो ना कहीं हरे राम हरे राम, हरे कृष्णा हरे कृष्णा। भगवान ठाकुर जी आपरा भगतां री लाज रखे। अठीनूं नानी बाई कन संदेशो गयो, हे नानी, थारा पिताजी आ गया मायरो ले। ओहो, पिताजी रो कोड लाग्यो, नानी सोना रो थाल सजायो है। और आपरे पिताजी रो तिलक करण वास्ते गांव रे बारे कांकड़ पर पहुंचिया है। अब सखियां ने कियो के चालो, म्हारे बीरो आए, म्हारा पिताजी पधारिया है, तो थे म्हारे साथे चालो, एक आधा बधाओ तो गाओ। तो सखियां के थारा पिताजी तो गई है साधु संतां री सेवा करणा। थोड़ा दूर घुमाओ नानी बाई ने, घुमाओ, सीधा मायरे थोड़ा घुमाओ। गावो री गावो, गावो री सहेलां री। हाँ, अठे पाछा जो। एक आधा नोट लेवो तो। गावो जी गावो। हाँ, इयां गुण लेणा लेणा मत खड़े हो जाओ, गीत आवे तो खड़े हो जाओ। हाँ, गीतां ना खड़े हो जाओ। और बाकी जितना भी मायरदार है ना, सैणा सैणा बैठे रहिजो, चाय पाणी पीता रहिजो, नाश्ता पाणी करीजो। हाँ, एक बार जीम लो मायरा, बाद में और जीमा। गावो जी गावो, गावो री सहेलां रे। हाँ, देखो, सागे चालो, नाचणा जाना को गीत मिल डाल्या। गावो री सहेलां रे, आयो आयो मोहन बीरो द्वार। गावो जी गावो, गावो जी गावो, गावो री सहेलां रे, गावो गावो बीरा जी रा गीत। जय हो। बोलो सांवरिया सेठ की जय हो। गावो जी गावो, गावो जी गावो, गावो री सहेलां रे, गावो गावो बीरा जी रा गीत। गावो जी गावो, गावो ये सहेलां रे, गावो गावो बीरा रा गीत। जय हो। जय हो। साधु संतन सागे लाया। साधु संतन सागे लाया। कुमड़ा भर भर गादा लाया। कुमड़ा भर भर गादा लाया। आया रे भाई सारे देश सहेलां रे, गाओ गाओ बीरा जी रा गीत। गाओ सांवरिया रा गीत। अरे गाओ ये गाओ, गाओ ये गाओ, गाओ, गाओ मंदिर रा और ए महाराज नानी बाई जी आरता को थाल ले सखियां रे साथ पधारनो शुरू करे है। अठीनो ज्ञानदास जी, मानदास जी देखियो है, नानी बाई रे हाथां में थाल है और के साधु सगळा खड़्या हुआ है और के महाराज जाके नानी बाई को सूरदास जी थाल पोस कर दियो है। नानी बाई री सखियां के, ए क्यारा माईदास जका गुड़ री भेली नहीं छोड़े, अरे रोली मोली चावल नहीं छोड़िया है। नरसी जी जाके नानी बाई ने कहे, हे बेटा, थोड़ा नरसी जी आगे बैठो। तू तो लाई नानी बाई थोड़ी कूंकू लेर, सूरिया रे गोपी चंदन लागे 1.25 सेर। के देखे साधु संत चकलोटा केड़ा, एक एक 1.25 सेर रो चंदन रो तिलक करा जणा तो आणो घोड़ियो उगड़े, नहीं तो ठा ई कोनी पड़े कुण है। गुड़ की तो भेली लाई एक बंसी, सूरिया कलेवो कर सेर असी। ये तो कहता ही नानी बाई के, हे पिताजी, इयां काई भूंडा लगाओ थे? मारी दोराणा जिठाणा में लाज राखो। हाँ, ये दोराणा जिठाणा घणा ताना मारी। के तो किया करती ने मारा बाप जी मायरो लाई, तो जिठाणिया केवे, अब दिखा मायरो केड़ो ले। ए मोडिया ले आ, थाली आरता रो थाल नहीं छोड़्यो है, क्यां रा मायरो नाल करे। सखियां तो बठूं पाछी रवाना, और नानी ने कहे, तू जाणे थारो मायरो पहनतो रही जी। हाँ, चलो, अठे तो ही मायरो। हाँ, बैठ जाओ। हाँ, चाय पाई जो, अंजाम तो भाई। जय हो। हरि बोल, जय हो। और अठीनो नानी बाई तो पिताजी रे हाथा जोड़ी करी, अठीनो सूरदास जी भी थाली खाली कर दी। हाथे कर दी, देख लो, आरता रो थाली नहीं छूटे। नानी बाई आपरे पिताजी रे हाथ जोड़े, हे बापजी, थे इयां ही आया हो, क्यों लेर आया हो? नरसी जी कहे, मायरो तो भगवान लेर आसी, जीमणा रा हागे ले। नानी बाई हाथ जोड़ के कहे, हे पिताजी, थे कीरे भरोसा आया हो? तो नरसी जी कहे, मैं तो भगवान ठाकुर जी रे भरोसा। थे कहो बाबा जी सांची। कहो रे बाबा जी शादी, थारो सांवरियो कदी आसी जी। थोड़ी आवाज बढ़ाओ। जय हो, सभी दोनों हाथों से श्री राधे। ते तो साजी बाजी सुनावो, ते तो साजी रे बाजी सुनावो, मने राधा कृष्ण की गावो, कहो रे बाबा जी शादी, थारो नटवरियो कदी आसी। जय हो। हरि बोल, जय हरि। द्वारकापति रो राजा, वो तो द्वारका रो जी राजा, वो तो किणी रे सारे काजा। कहो रे बाप जी शादी, थारो नटवरियो कदी आसी जी। वो तो छोड़ी यशोदा मासी, वो तो छोड़ी यशोदा मासी, सब सुरत रहे ब्रजवासी जी। जय हो। वो तो विरजना री तट दीनी, वो तो विरजना री तट दीनी, सुभद्रा पटियाणी मने लीनी। कहो रे बाबा जी साची, थारो नटवरियो कदी आसी जी। नानी बाई गावे, हरि लाज मने तो आवे। ए कहो रे बाबा जी साची, थारो नटवरियो कदी आसी जी। आसी, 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 हरि घणे रे भरोसे आसी। आसी, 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 बाई आसी रे, आसी, आसी, हरि घणे रे भरोसे आसी। कहो रे बाबा जी साची, थारो सांवरियो कदी आ। थे कहो बाबा जी साची, थारो नटवरियो कदी आसी। नरसी जी कहण लाग्या, हे बेटा, तू छूं चिंता करे, आसी तो आ जावासी, नहीं तर चूकी बात है। बाई जाओ भवन से, मती गमाओ रात। हे बेटा, तू थारी हवेली में जार क्यों रात खराब करे? नरसी जी के, मैं तो तूमड़ा री पोटली लाया, तू कणा ही ले जाई, चिंता ही मत करी महाराज। अठीनूं के महाराज हगळा साधु संतां री सेवा चाकरी करके दोराणा जिठाणा बिराजो। अरे एक मारे तूमड़ा री थैलो, कणा ही ले जाई तो। हाँ। और सूरदास तो के दोराणे जिठाणे नानी बाई ने कियो, तू जाणे थारा मायरा जा। अठीनूं नानी बाई पिताजी रे हाथ जोड़ के के, हे बापजी, जका भगवान पर थे भरोसो कर रखे। ओ वो तो छोड़ी यशोदा मासी, सब जूझ रहे ब्रजवासी। अरे जिसने मैया यशोदा को छोड़ दिया, नंद गांव को छोड़ दिया, आपां केड़ा लागां मारे। ओ वा तो नानी बाई गावे, हरी लाज मरे तो आवे। अरे पिताजी, भगवान के कोई लाज होसी तो आवे, आपणे गरीबां री तो एड़ी मजाक उड़ती रेवे। अरे पिताजी, थे भगवान भरोसे तो मत रहिजो। नरसी जी सब वास्ते सुण सके, पण भगवान वास्ते एक भी नाम नहीं सुणे। आपरी बेटा ने कहे, हे नानी, क्यों चिंता करे? म्हां कन तो मायरो हाथ कोनी, पर इयां कर तू, आसी तो आ जावासी, नहीं तर चूकी बात। बाई जाओ भवन से, मती गमाओ रात। अरे बेटा जा, हवेली में जा, सासू ससुरा री सेवा चाकरी कर। नानी बाई कहे, जाऊं कांई, सासू जी पलसा के नहीं मिले। और जाता ही कहे, देखो म्हारी बीनणी पोमचा लाई है, केड़ी केड़ी चूनड़ियां ओढ़ आई है। तो के दोराणा जिठाणा नित ताना मारे, सासू गाल बजावे है। अरे पिताजी, बांका शब्द सुणता ही हिया में बड़ा सूल जेड़ा लागे है। ऐसी बात कहता ही महाराज नानी बाई रोण लाग जावे। अरे पिताजी, मने थां पर एड़ो भरोसो नहीं हो। हाँ, ए नाना तो हंसे ही हाल है। हाँ, आजकल नाना भी ही हंसती रहे, क्योंकि मायरो भरे जणा बीरो रोवे, नाना तो हंसती लादे। क्योंकि मायरो भात नूतण जाणा बेन धीरे सी भाई के कान में कहते, 10 लाख रो मायरो लिए जे, नहीं पाती लूंला। अब भाई बेचारो करे रे 10 को नी को लाख 1.25 लाख में पापो काटो, नी तो कठे राजपारड़ा में आपणो विनाश करी। जाके आजकल बीरो रोतो आवे, नान्या डीजे बजाती रहे, क्यों बीरा रो डीजे बाजेड़ो ही रहे। वो तो जांजण रति जुड़वासी, सब सोजलियां संग आसी। सोज बोले सब साधन लेकर। नरसी जी कहे, बेटा भगवान पर इतनी कांई तो अंगुली उठावे। अरे जांजण रत जुड़वासी, सब सोजलियां संग आसी। अरे नरसी के बेटा चिंता करना री बात नहीं है, तू जा थारी सासू ने कह मायरा री तैयारी करो, भाई बंधु बुला लो और ठीक कल दोपहरी में मायरो भरांला। और के नरसी जी के साधु संतां ने हगळा ने लाऊंला और के कोई नहाया धोया कोनी है, बठे हवेली में यार स्नान ध्यान करला। अठे गांव के बारे तो के पाळो घणो पड़े, बठे हवेली में तो गर्म पाणी मिल जावे, नहाणा धोणा वास्ते वस्त्र मिल जावे। और सूरदास जी के नरसी जी नहाणा धोणा रो तो कैंसिल कर दो, पण कोई जीमणा रो पहली कहीजो ना। जी सांवलियो नहीं आसी, तो नरसी लोई गुण गासी। नरसी जी तो कह दियो भगवान नहीं भी आई, तो ही नरसी आपरो प्रण नहीं छोड़े। अब लाज जाई तो भगवान नी जासी। नरसी जी तो कह दियो नानी बाई रे मायरा री सांवरिया ने लाज। सूरदास जी के जीमणा में तो अठे मोड़ो पड़ण द्यां नहीं और मायरा रो म्हाने चिंता नहीं। बोलो भक्त और भगवान की जय हो। तो जीमणा में तो मैं ही कोनी पड़ण द्यां और मायरो काल शाम का भरांला। तो सगळा तैयारी कर लीजो, कोई ट्रैक्टर, ट्रोलियां, चक्कियां, कोई हवेलियां, गाड़ी, घोड़ा, कोई गायां, भैंसां, घोड़ा, क्यों ही देवो ना नानी बाई ने देता रहीजो, थाने कोई मना नहीं करे। बोलो सांवरिया सेठ की। भक्त।